अलख निरंजन। जय गुरु गोरखनाथ। अरे राम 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 राम। अरे बेटा ई का करत है बेटा? ए बाबा तू जोगी फकीर हवा जाके दूसरे के दुआरे भीख मांगा या मैं उपदेश जिंदा। अरे नाही बेटा, हम ये कहा थे बस बाबा हमका ज्यादा समझाओ मत, हम जौन करते ठीक करते हैं। नाही बेटा, हमार बात सुना। सुनावा का कहा था तोहार सुनिल ले पहले। आज हमर कल तो हरी बहरी बा, आज हमर कल तो हरी बहरी बा, यही समय ऐसे नाही रिश्तेदारी बा। अरे बेटा। हाँ बाबा। अरे वह समय डरा बेटा। समय का डराई बाबा, इनका सब कितना सेवा सुविध करी हम उबियाई है अब सबसे। हमार बात सुना बेटा। सुनावा सुनावा का कहल चाहत था बाबा। समय हसावे या समय रोआवे, समय रोआवे हो समय रोआवे, समय रोआवे हो समय रोआवे। समय के खेला समझ नहीं आवे, समझ नहीं आवे, समझ नहीं आवे, समझ नहीं आवे, समझ नहीं आवे। समय हसावे या समय रोआवे, समय के खेला समझ नहीं आवे। समय राजा बनावे अभी खारी बा, समय राजा बनावे अभी खारी बा, यह समय ऐसे नहीं रिश्तेदारी बा। ये समय ऐसे नहीं रिश्तेदारी बा, ये समय ऐसे नहीं रिश्तेदारी बा। बेटा। हाँ बाबा। समय तो ओका ना छोड़े जे पूरी सृष्टि का रचयिता है बेटा। सही बात है बाबा, और बताओ का कहा था। सुना। सुनावा। समय के कारण राजा दशरथ के ललनावा, दशरथ के ललनावा हो दशरथ के ललनावा, दशरथ के ललनावा हो दशरथ के ललनावा। 14 बरिस बीताई दिहल बनावा, बिताई दिहल बनवा, बिताई दिहल बनवा, बिताई दिहल बनवा, बिताई दिहल बनवा। समय के कारण राजा दशरथ के ललनावा, 14 बरिस बीताई दिहल बनावा। समय काटत मुसीबत बड़ी भारी बा, समय काटत मुसीबत बड़ी भारी बा, यह समय ऐसे नहीं रिश्तेदारी बा। ये समय ऐसे नहीं रिश्तेदारी बा, ये समय ऐसे नहीं रिश्तेदारी बा, रिश्तेदारी बा, रिश्तेदारी बा, रिश्तेदारी बा। ये समय ऐसे नहीं रिश्तेदारी बा, ये समय ऐसे नहीं रिश्तेदारी बा। बेटा जोने माइक मारत है बेटा ला सुना। माँ की दुआ कभी खाली नहीं जाती, माँ की दुआ कभी खाली नहीं जाती, माँ की दुआ कभी देवताओं से भी टाली नहीं जाती। 4 बर्तन माँज के बच्चों को पाल लेती है एक माँ, लेकिन बहू आ जाने पर उन 4 बेटों से एक माँ पाली नहीं जाती। ला सुना लाल।
नौ माह रखली माई कोख के भीतरिया, कोख के भितरिया हो कोख के भितरिया, कोख के भितरिया हो कोख के भितरिया। अब माई बाबू के न करेला कदरिया, करेला कदरिया ना करेला कदरिया, करेला कदरिया ना करेला कदरिया। नौ माह रखली माई कोख के भीतरिया, अब माई बाबू के न करेला कदरिया। काहे लाल सुना तोहर मती मारी बा, काहे लाल सुना तोहर मती मारी बा, यह समय ऐसे नाही रिश्तेदारी बा। जय समय ऐसे नहीं रिश्तेदारी बा, जय समय ऐसे नहीं रिश्तेदारी बा। ए बाबा, हाँ बेटा। छोटे मुंह बड़ी बात, जिनकर बड़ा उपदेश बतावा था, हमें कुछ निक लागत ना, जा पर रास्ता देख। नाही बेटा, हमार बात सुना। सुनाओ बाबा, का कहा था? राहुल धर्मेंद्र कहाँ है समय बलवाना, समय बलवाना हो समय बलवाना, समय बलवाना हो समय बलवाना। माटी के शरीरिया पे कराना गुमाना, कराना गुमाना हो कराना गुमाना, कराना गुमाना हो कराना गुमाना। राहुल धर्मेंद्र कहाँ है समय बलवाना, माटी के शरीरिया पे कराना गुमाना। और सुना बेटा, सुनाओ बाबा, सुनावा। बिना ज्ञान के कोठरिया अभी यारी बा, बिना ज्ञान के कोठरिया अभी यारी बा, यह समय ऐसे नहीं रिश्तेदारी बा। जय समय ऐसे नहीं रिश्तेदारी बा, जय समय ऐसे नहीं रिश्तेदारी बा। आज हमर तकल तोहरे बारी बा, आज हमर तकल तोहरे बारी बा, यह समय ऐसे नहीं रिश्तेदारी बा। जय समय ऐसे नहीं रिश्तेदारी बा, जय समय ऐसे नहीं रिश्तेदारी बा, जय समय ऐसे नहीं रिश्तेदारी बा। अरे बाबा, हाँ बेटा। तो हमारा आँख खोल देला। हे माई, ए बाबू, चला घरे में हम तोहार सेवा करब।